ये भाई चल ना मामा यहाँ चलल जा मीठ भात ना भाई पिछला बार गइल नहीं के नो। ये तका भइल गइली 1 हफ्ता हो गइल। चल 1 महीना में घूम के आए के नानू बूढ़ा गइल बाड़े। बूढ़ा गइल बाड़े तो का कइल जाई, देख के जवान नहीं कइल जाई। ना रे सारे हमनी के रहत में नाना मरिया तो थोड़ा हिस्सा हमनों के दे दी है। हिस्सा ना बार दी है मोमन के जानत ना कितना नीमन बना को घरे आइले पे 1 रुपया नहीं देलक तो हिस्सा देतना को। ए चल ना दिया कुल तमाई बा ने बैठ आराम से। भैया सही सही बताइए मामा घरे काहे जाले। छेना के मिठाई खाए मामा घर है तो भेंट करे जानी। ना भैया तू झूठ बोलत तड़े। तो का करे जानी तू ही बता दे। तू तितलियों से भेंट करे जानी। ना रे गलत बात बा। हां भैया हमू कैसे लगता तब कलिया एगो लइका के साथे भाग गए। सही करिए। हां भैया लो मामा घर आ गए। रुक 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 रुक। नाना नमस्ते। मामा बहन से तो का करता ना पापा ऐसा पूछना है तार मामा गाड़ लिवा तो सन घूम घूम देखो अल्लाह होने आ गई सन। मामा नमस्ते। जियत रहो। तू नहीं कहब तब जियल जाई। साला के बेटा आशीर्वाद न देनी रे। ये तू अपना आशीर्वाद के प्रसाद बना के अपने गाड़ में डाल हो ना कोहे करल नाती सब आइल बा पानी उनी पियबो। ए बाबू लाती सवाल बनो जो 5 लाख पियाओ। बैठो बाबू। ए ना नानी लौकत नहीं बा कहीं घास काट गइल बा का। नहीं बाबू अपने नहीं हरे गइल भाई। बाबूजी नलवा सटक गइल बा। जो पंदुहा से भर ले। ए ना रहा पानी ना पियल जाई रहा भर तो पानी पिए नहीं जा। अरे नहीं बाबू पंदुहा पानी बड़ा निकला गेला। ए ना रहा तो झूठो मामा लोग के कष्ट देता रहा। ए बाबू तू समझत नहीं बाला घरवा बगलिया पंदुहा सिंह वाला। तो ठीक बा मंगावा। नाई बाबू ताला मार के साला घरे गइल बानल। वो सार लोग मौसा के मुड़ पर आगे बका सामने खड़ा हो। छोरन बाबू हमर लड़किया काल चल बा। ठीक बना ना। ए ना कुहाड़ा फरल बा माई मंगला से। ए बाबू फर्क रहल है लेकिन तार नानी पर नहीं हरे पथा देहल से। ए ना एगो बात कही। कहो। ए ना हे सुअर मुहवन ममोन के कहानी शादी कर। ए बाबू शादी कर देते लेकिन कोनो गो द्वार पे चढ़ता नहीं बने। नाई चढ़त थे कनी के गाड़ी पे लात मार के भगावा कमाए। भागिना तोरा जैसा लड़का के मारी हमर हाथ कापी नानू कापी। मामा हाथ तो ना कापी लेकिन हमरा मालूम बा कुछ और कापी। का कापी रे बोल बोल। तुहार देहिया कापी काहे नाराज हो तोड़ा लइका हमारे। नाना के बाबू भागिना तोरा ना लगता तू ज्यादा बोलत है ले। ना हम ज्यादा बोलत नहीं खाली ये न कहनी मामा के मुहवा गधा गाड़ी खान लगता। हो बाबू ये कनी के जल्दी खिया पिया घरे भेजो ना तो मामा कहे वाला भागिना के गाड़ी काटी दे। हो सर हमारा मौसा के हमर जवन का नानक सामानवा मार देबो। देखलो ना वैसे हमनी ढेर दिन बाद हफ्ता नहीं बीतेला तब्बे आवे नहीं के तो मामा के देख के गाड़ी जोड़ गेला। ए साला तो अजीब चुटा प्रावा कुला मु कुछ बोली। नाई पहले सुन लो। ए बाबू तनी का काम से ले कुल। ए ना माई भेजला से तो है के देखे। ए ना खसुइया बा माई मंगला से बेच के तारे बखरा सल्फास भेजी। ना चैन परास भेजी। ठीक बा ले लियो कुल। ना जाए जा घरे। तो यहाँ का कर दो कुल। ठीक बा ना चलो तनी के। नाना नमस्ते पैसा नहीं देबो। ले लियो 25 ले लियो 50 लाख दे दियो। भाकबुर दादा के ससुर हमार नाना